नाज़रीन, सिंध के हीरन ऐं समाजी अगवान इंसान दोस्त सोशल वर्कर न्याज़ लाशारी, सांवल कीरियो, हिम्मत जानी, सां ह्यूमन राइट्स अगवान हाजी मोहम्मद रफ़ी खानज़ादो, महमूद मुस्तफ़ा, मंगसी अब्दुल लतीफ़ सोलंगी पारां रिहाण मलाई वई। आयल मेहमान ऐं मेज़बाननि पारां अजरक ऐं गुलनि जा तोहफ़ा पिणु पेश कया विया। अगवाननि पारां खेनि इंसान ज़ात जी ख़िदमत एवज़ कंहिं लफ़्ज़नि जी भेटा पेश कई। तक़रीब के अदी मोहम्मद सिद्दीक़ मंगियो, मीडिया सेंटर जे सदर कुर्बान उमरानी, राशिद मुकर्रम, मोहम्मद अयूब कोसो, मुस्लिम लीग नून अगवान मोहम्मद अमजद खानज़ादो, सहाफ़ी हैदर खानज़ादो, खैर मोहम्मद चन्ना, सैयद कुर्बान शाह, गुलाम मुस्तफ़ा कुबर ऐं महफ़िल जे घोटनि ऐं मेज़बाननि पारां ख़िताब कयो वियो। उन मौक़े ते मेज़बाननि पारां आयल सभिनी महिमाननि खे अजरक जा तोहफ़ा पिणु ॾिना विया। वधीक तफ़सील संदार हिन रिपोर्ट में SMC न्यूज़ रिपोर्ट कुर्बान उमरानी। जमण खां मरण ताईं जा खोड़े थो जस्तजू करे थो, पोइ पंहिंजे पेटे लाइ, पोइ ॿियनि जे हमदर्दीअ में ज़िंदगी गुज़ारी था। असांजे मुंहिंजे प्यारे सरकार मंत्री अणगढ़ हीरा, अणगढ़ हीरा पूरी अणगढ़ियल हीरा जंहिंजी ॻणप शुमार आहे कोन। छाकाणि त नासिर काज़मी जो हिकिड़ो चहिरो रिहाज साहब त शहीद जज़्बुम की जा फ़हरिस्त मुरतब हो, शुमार में जो नहीं बेशुमार सिंधी वीरान जिनके खुदा रब करीम इन बेहतरीन कम जे लाइ मुंतख़ब कयो आहे। हिकिड़ी चूंड कई आहे, अलाह ताईं हमेशह अहिड़नि माण्हुनि जी चूंड कंदो आहे जिन खां उहो बहितर खां बहितर कमु ॾिसंदो आहे, पंहिंजे ख़लक़ियल बंदनि जे लाइ ऐं पंहिंजनि ॿारनि जे लाइ। मूं हिकिड़ी कहाणी पढ़ी हुई, उहा मूंखां अॼु ॾींहुं त विसरे कान्हे। उन में कहाणीकार हिकिड़े बोरची खाने जो ज़िक्र कयो। घर जा धणी कंहिंखे वेला न कया काजनि, घर ख़ाली आहे, बल्ब उते एवॉर्ड असांखे मिलियो। यकीनन एतिरी ख़ुशियूं उन एवॉर्ड मिलण जे करे नथी जेका असांजा पंहिंजा घर जा भाती, असांजा वॾा ऐं असांजे घर जा जेके वॾा आहिनि उहे असांखे एप्रिशिएट पिया कनि, जंहिंमें साईं उस्ताद सिद्दीक़ साहिब, साईं रफ़ीक, जेके दोस्त आहिनि सभु असांजे घर जा भाती आहिनि। उन हवाले सां असां रब अलमीन जा किरोड़े एहसान कंदासीं। ऐं हक़ीक़त में असां उन्हनि दोस्तनि जा फ़राइत आहियूं जेके अखियूं बूटे असां ते इस्तेमालु करे असांखे लखे रुपया ॾींदा आहिनि। असां उन्हनि जे करे असां आहियूं अॼु सोशल जो कमु कयूं पिया, छो त असां ख़ाली हिकिड़ी पोस्ट करे ॾिनो, अकेला कुझु बि न आहियूं। सभु कुझु जेको हिते पहुताऊं तव्हांजे करे पहुताऊं। उन खां बाद में असां वटि एतिरी नॉलेज न आहे त थोरो घणो तनक़ीदूं ऐं मुख़्तलिफ़ असांखे एतिरी इज़त ऐं एतिरो मान ॾिनो। साईं राशिद मुकरम जी ॻाल्हि वांगुरु त हीउ जेको कुझु बि सिस्टम या जेको कुझु बि हले पियो इन मुआशिरे में या असांजे समाज में, इहो सभु कुझु इंसान जे पंहिंजे वस में या पंहिंजे हथ में। अहिड़ा एवॉर्ड असांजे हथनि में या असांजे सोशल हीरो जे हथनि में ॾिसी करे इहो यकीन मूंखे थी वियो त वाक़ई जेको कुझु बि करे थो ख़ुदा जे हथ में आहे, इंसान जे हथ में आहे। महिनत आहे हीअ सभु असांजा जेके हौसला आहिनि उन्हनि जे करे असांखे अवॉर्ड मिलिया आहिनि। सभु खां वधीक असांखे साईं मोहम्मद सिद्दीक़ मंगियो ऐं साईं केर चन्ना एॾा वॾा पहाड़नि जा हौसला ॾिना आहिनि, जंहिंजे करे असांखे अॼु इहो अवॉर्ड मिलियो आहे। ऐं तव्हां सभिनी जी दुआऊं ऐं हैदर खानज़ादा सदाईं गाइड कंदो रहंदो आहे। सोशल मीडिया, सोशल वर्कर, न्याज़ लाशारी एंड ग्रुप की मान में रखी गई है। सिर्फ इस बात का इजहार है, ये हार या अजर कोई मैटर नहीं करते हैं, ये कि जो तुम काम कर रहे हो उसको लोग मानते हैं और सराह रहे हैं, ये असल इशू है। तुम जो बेलोस खिदमत करते हो गरीबों की, ना कोई किसी पार्टी से तुम्हारा वास्ता है, ना किसी कोई काम करने वाले की पार्टी को तुम देखते हो, तो ये एक खुदा की रज़ा के लिए जो काम कर दुनिया को मुतासर कर दिया। उसके बाद जब वो डिज़ास्टर के बाद रिलीफ का काम आया, रिलीफ का काम भी किया, और अब है रिहेबिलिटेशन का काम जो आप लोग कर रहे हैं। जगह जगह लोगों को रोज़गार, क्योंकि जाहिर है जिसकी छोटी सी केबिन थी उसने अपना सामान 6 महीने में बेचा और खा गया, अब उसके पास का कारोबार के लिए भी कुछ नहीं है।
जिसके पास रेड़ी थी, लोगों ने रेड़ी थी पई जेको समाज जे अंदरि जेको आहे सो ही नासूर बणिजी विया आहिनि जेके बि कल्चर आहिनि जीअं मिसाल हीअं ताज़ो व्याज जे मसइले ते या जेके ॿिया मामला आहिनि कथा उन्हनि ते जेका ही जदोजहद हले थी पई त उन जदोजहद जे अंदरि जेको आहे सो हिन सोशल वर्कर सकरण जा जेके अचानक छो त हिननि जे अचण खां अॻु में ऐं हर प्लेटफॉर्म जो दोस्तनि खे चवंदो रहियो आहियां त हिननि खां अॻु में अहिड़े क़िस्म जो को बि असां वटि इदारो न हो जेको को बि हिते का नाइंसाफ़ी थिए त उनखे एक्सपोज़ करे का बि कंहिं सां ॾाढ कांडाला साहब अब्दुल रफ़ी सोलंकी साहब ऐं जेको आहे जेके शख़्सियतूं जेके वेठियूं आहिनि असांजे साम्हूं जिन जे लाइ सभई खे दिलि जे गहरान सां मुबारकबाद पेश कयां थो त हिननि थोरे वक़्त में तमामु घणो नालो कमायो आहे ऐं हिन जे कारकर्दगीअ ते साईं खेर मोहम्मद तमामु घणो ॻाल्हायो आहे ॿुधायो आहे ऐं सम्झां थो उन ते वधीक ॻाल्हाइणु मुनासिबु कोन लॻंदो ऐं महफ़िल तमामु नंढड़ी ऐं पुरवकार हिकिड़ी वॾी असांखे पाणीअ जे गिलास लाइ जेकॾहिं मूंखां घुटो स्टेट लिखाए वठनि त मां लिखी ॾींदुसि त छा हिकिड़े पाणीअ जे गिलास जी क़ीमत ऐं हिकिड़ी घुटो स्टेट लिखी ॾियण लाइ जेको इन पीड़ा मां गुज़रंदो आहे उहे ईअं ई शऊर खां माण्हू नफ़रत था कनि सकरण जो शऊर छा और चवां थो त ही छा आहे ही शऊर छा खे चइबो आहे तब्दीली छा खे चइबो आहे इनकलाब छा खे जेको आहे खिदमत और इंसानी खिदमत के जज्बे को अगर किसी इंसानी जिस्म में तलाश किया जाए तो उस तक पहुंचने के लिए नियाज लाशारी, हिम्मत जानी और सावर कीरिया बनना पड़ेगा। फिर ही उस जज्बे को पाए तकमील तक पहुंचाया जा सकता है। जिस तरह ये नौजवान अपनी मेहनत से, अपने लगन आका आपने खरीद के अनमोल कर दिया, तो इसी तरह कुछ चीज़ें कुछ जब उस हाथों में आ जाती हैं तो वो ज़ाहिर सी बात है अनमोल हो जाती है। मैं कहता हूँ वो अवार्ड कोई मायने नहीं रखता, वो 50, 150, 200, 500 का अवार्ड है, लेकिन जब वो हमारे सेकंड के सोशल वर्करों के हाथ में आया यकीनन वो एक बहुत बड़ा एजाज़ बन गया हमारे लिए। इसके अलावा आज की वुमेन ऑर्गेनाइजेशन ने जो प्रोग्राम किया है, मैं कहता हूँ इसमें भी मैं उनका शुक्रिया इसलिए अदा नहीं करता, मैं खुद तंजीम का हिस्सा हूँ, क्योंकि जब ये तंजीम जुड़ी जा रही थी, ये बनाई जा रही थी, यकीनन